साथ में हमारे डॉक्टर रविंद्र भगत जी हैं। दोनों को हमारे बहनें मान सम्मान देते हुए उन्हें सम्मानित करवाएं। जोरदार ताली, जोरदार ताली, क्योंकि समाज के लिए बहुत मुश्किल से समाज निकलाल जाएगा। और आज हम के बीच में हमने के माननीय श्री गीता उरांव जी समय निकला गया है। निश्चय ही आज अपन इन जो देखा था माननीय हमिलकर बाबा कार्तिक उरांव का सुपुत्री, बाबा कार्तिक उरांव का नाम कितना को जाना ला, हाँ तो उनके सुपुत्री माननीय श्री गीता उरांव जी हैं, जो कि अपन धर्म संस्कृति रीति रिवाज परंपरा के बचाए के वास्ते हर समय समाज के रास्ता में आवेला, समाज के बचाए चाहेला। पहले राजनीति में है, फिर भी धर्म संस्कृति रीति रिवाज परंपरा के बचाए के वास्ते तन मन धन सब चीज से हमके सहयोग करेला। इसके लिए जोरदार ताली होने, जोरदार ताली। कम से कम हमिलकर बाबा कार्तिक उरांव कर देव जी की हमें सरना आंकड़ा जितना भी हमको बचल है तो आज कार्तिक उरांव कर then है, जो कि अपन बड़ा बड़ा पद्धति के छोड़ के, बड़ा बड़ा नौकरी चाकरी के छोड़ के, एमएलए एमपी के छोड़ के गांव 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 जाए जाए के होकर आदमी के सरना के बारे में बता ले, सरना के समाज में आवा के सरना धर्म के सिखा लाए। और आज वही सरना धर्म के अपन मन में तन में हृदय में आत्मा बसा ले ही उकरे सुपुत्री आज हम के बीच में आए हैं, तो उनके लिए हम धन्यवाद के पात्र हैं। आज हम के मूल रूप से हम मुख्य अतिथि रूप के रूप में आए हैं, धन्यवाद है। और आने वाले दिन में हम और भी चाहे जहाँ जहाँ भी कार्यक्रम होता है हमने बुलावे निश्चय ही धन्यवाद। साथ ही साथ इनके लाने में हम इनका चित्ररंजन उरांव जी दिन रात मेहनत कर रहे हैं, तो हम चाहे कि चित्ररंजन उरांव जी बिना तीना नागे आयंग गही ओ।